संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 10:30 हो गए हवय एंड अउ मैं नहा धो लिया हूँ। अम्मा कहिस नहा धो ले, ओकर बाद फिर नाश्ता करबे, नहीं तो फिर 11-12 बज जही अइसे कहिके। तो एती बर रोटी बना के रखे हे एती ढक के। तो मैं चाय बनात हूँ। बैठ बुआ, चाय पी के जाबे। चढ़ात हव। बन जाए तेज नहीं तो। चाय चढ़ा दिए हमन। अउ आज के खाना पीना दिखात हव, का का बने। ए मोर सब्जी, मुनगा आलू बड़ी, अउ एती हे सब्जी, अउ एती भात भी बन गे हे। संगवारी हो, अभी 3:30 हो गए हवय अउ मोर बाटू उठ गए हे, है ना बेटा? ती उठ गए हस मम्मा? हैं? खेलथा तुई मन? अभी लोअर पहना रहे हो अउ फिर वो पैंट पहना रहे हो, सब म सुसु करत गिस त चेंज करत गया। अउ मोजा भी पहना दे, मोजा ल ना मैं उल्टा कर दिए हो, काबर कि रबड़ है ना गड़ जथे तेखर लिए। अउ ये मेर अभी लेटे हन दोनों झन, अम्मा होती कुर्सी म ना कपड़ा सब ले निकाल के लइस हवय, रख दी मशीन रखाई करा, भाप देहे वाली मशीन है ना बेटा। अउ ये ला पहना दिए हो स्वेटर, ऊन वाले पापा ला रहिस तेन। तो चलो फिर अब बाद में मिलथन अपन से। संगवारी हो, अभी शाम के 6 बज गए हवय, 6 बज गए हवय अउ मैं एती बर खाना पीना बनाए के तैयारी करत हवं। तो आज बनही चिकन, तो एती बर दे मसाला तैयार करत हवं। लहसुन ला छीले हन मैं बैठे बैठे अभी, अउ प्याज ला लेके आ गे हवं काटे बर, अउ एती अदरक वगैरह सब ले आए। तो चलो फिर ओती बाबू तो झूला में सुला दिए हन, उठही त फिर अम्मा मालिश वालिश करही ओला, जब तक मैं मसाला पीस लेथों, नहीं तो लाइट गोल हो जाही। ठीक है, तो चलो फिर अब बाद में मिलथन अपन से संगवारी हो। संगवारी हो, एती चिकन सब्जी तैयार हवय, बन गए हे। भात भी बन गए ओदे, एक साथ बनिस हे भात अउ सब्जी ह। अउ एती बर रिया नहीं खाय ना, तो ओखर बर आलू के भुंजिया बनात हन। ये सब डला गे, बस मसाला बचे हे, मसाला डालहूँ, ओखर बाद कंप्लीट। एती ये मन खेलत हेवय तीनों झन। ये दे, तीन तीन जने बच्चे हैं, इसको हम संभालें। बताओ तो। राम बाबू। राम बाबू। नान नान दांत धर बाबू लेके। हाँ, भोभला। और इधर, हाँ, इधर दादू को कौन देखेगा? राम बाबू। बाबू। हाँ, खेल, खेल, खेल। और इधर दादा, देखो तो अब इधर। घूमो जाएंगे बाइक में, स्कूटी में, कहाँ घूमने जाएंगे? अच्छा, साथ में चिंटू भैया को ले जाएंगे, मम्मी को ले जाएंगे, ले जाएंगे। कहाँ जाएंगे, कहाँ जाएंगे, कहाँ जाएंगे? बताओ, बताओ, बताओ। लेकिन अब भजन कीर्तन पहले सुनाओ भाई, उसके बाद सब सुनूंगा मैं। भजन कीर्तन, हरे रामा, हरे कृष्णा। कौन सुनाएगा? पीसते हैं अभी, तब देख ले करेंगे। संगवारी हो, एती बर आ गे हे अतुल, बर्थडे बॉय। सब झन एला जन्मदिन के ढेर सारा आशीर्वाद दे दिहा, है ना? एती बर एती एकर केक भी आ गे हे और पहली से मैं पूजा के तैयारी भी कर लिए रहे हूँ, है ना? तो चलो केक ला खोल के आप मन ला मैं दिखात हूँ कैसना हेवय। हाँ, बुगले बुलाएंगे, बुआ ना भी तो। और रोज ले जाती है। ए, वो बैठा दी। ऐसे बैठे। ये। वे। ईशान का? या, या, अरे रे। ये देखिए, इसको कट कर लेंगे। वो पुतरा लाग दे मेर घला नहीं बिठा दे। दो पीस का। हाँ। अंदर में धरा है ओकर पुतरा। धरा नहीं है। ले। क्या हो रहा है बच्चा? ओके, केक ला देखा का? हाँ। चाचू देंगे कि नहीं देंगे, कहाँ पे? देंगे, देंगे। रंग बिरंगे दिखत ना, काय केक देखत है? ये हैप्पी बर्थडे। लेवा तुमन करा। खड़ा हो जाओ। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीमामृतात्। आराम से डाल, है ना? चाचा, ये दिया सही, एक बार भतीजा लगा और दीजिए चाचा। केक। चलो। फूंक दे ना, फूंक दे। फूंक रे। तो फिर सब हैप्पी बर्थडे खड़ा हो रे, चलो रे। Happy birthday to you. Happy birthday dear Aaru. Happy birthday to you. ओला मत खवा, है ना, केक ला। वो खा दिही वो है। चुकुर चुकुर भले चाटी बाकी अभी नहीं खावांगा। तै खा ले ना। अच्छा, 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 बाबू, अच्छा, अच्छा कर। ले ना, दही में खवा दे। कर दही। नहीं खाना है केक। अभी नहीं खा सके वो हरे। डुगुर, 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 डुगुर। अगले साल खाबे केक। फोटो खिंचवा ले ना रे। ले ना, रिया ल खवा, तोर मम्मी ल खवा। ले जा, जा। मुंह धो। अदिया। दाल खवा दे, सुन लो। नहीं खा ले रे भैया। खा ले ना, खा ले। नहीं, मैं बाद में खाऊँ, पूरा खा। वो भी डाले करके। अंडा? अंडा रखते हैं? नहीं, अब के नहीं डाले शायद। डाले हम भी अब केक। इमन प्लेट में नहीं देते, देते पता। खाओ, खाओ, खाओ। खिला अपन दोस्त मन ला। अच्छा नहीं आता है, जब खाना है। खा ले। ले, ए, दिखा, दिखा, फेस दिखा। अच्छा बर्थडे पार्टी। ले जा। तो दोस्त मन के मन चुप कर देना था। अरे चुप रे, कनो अरे जा। ये हमर संस्कार में। तो कहाँ ले सब चीज ला सीखे, केक काटे, आपके लइका मन मुंह कान में चुप रे ला। अरे खाए के चीज। खाए के ए, पैसा लेके कर दे। तो मम्मी दे ना। जेब में पकड़, उसको पकड़ ना बे। बाबू। निकाल लो। तो संगवारी, सुबह के 9:30 हो गए हेवय, है ना, अउ मैं उठ गे रहा, दवाई खा लिए हूँ, बाबू के मालिश कर दिए हूँ, वो लोग धूप में सुता दिए हैं। तुम्हार मामा टोस्ट ला दिए, चाय टोस्ट खाबो त चाय बनात हूँ। मोर सास ह चाय बनावत हे। अउ मोर बहू खाना बनात हे। खाना बनाए में मोर सास अभी चाय बनावत हे। एती, एती। खोला खरखरावत हे, मिर्ची तले हवय। अउ साथ में एती बर हे पालक भाजी अउ आलू अउ भात बन गे। मैं अपन बर बाद में कुछ बनाहूँ, है ना। अभी फिलहाल चाय बनात हूँ। पापा खाना खाथे तो मामा भी लेट से जाही, 10:30 बजे जाही, तो अभी बैठे हे, नहीं नहाए धोए कुछ नहीं हवय। हाँ, तो चलो फिर टिकली देखा करो चटक। चाय ल बनन देथन, ओकर बाद फिर भी वो बाद में मिलथन आप मन से। और हाँ, मैं कल ना रात को ज़्यादा ब्लॉगिंग नहीं कर पाए हूँ। ओमन ला जल्दी जल्दी हो गिस हवय, गाड़ी बुक करके आए हवय, तो ड्राइवर भी ला 8:30 बजे फिर ओकर दूसरा जगह बुकिंग रहिस हवय, जल्दी जल्दी जाना रहिस हवय, है ना, तेकर सेती। तो फिर जल्दी से खाना वाना फिर ओमन ह खाइस हवय, ओकरो वीडियो नहीं बना पाए हूँ, है ना, केक वेक खाइस तेकरो, और फिर गिस तेकरो वीडियो नहीं बना पाए हूँ मैं, काबर के जल्दी जल्दी हो गिस हवय, फिर बाबू ल पापा पकड़िस हवय, तो खाना वाना निकाले ओकर बर खाइस वइस हवय, फिर तेकर मन गिस हवय, है ना। तो चाय उबलने वाला हे मोर, सब अच्छा से हो गिस हे मस्त, है ना। और केक बच रहिस तो मैंने फिर, अब मैं तो खाते नहीं, अम्मा ज़्यादा खाए कस नहीं करे, तो ले जा वैसे करके फिर पैक वैक करिस हे केक वेक ला, फिर लेके गिस हे मैं। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। एती बर तुम्हार मामा बस छोटे से रखवाए हन केक, वही बस खाही। अब पापा भी नहीं खाए, कोनो नहीं खाए ना हमन, मतलब मैं तो खाबे नहीं करा। तो तुम्हार मामा बर छोटे से रखवा दिए हन। ओकर बाद फिर सब केक ला दे दिए हन। ओकर दोस्त मन ला खाना वाना नहीं खाइस, ओकर दोस्त मन, तो ओमन ला केक खिलाए हवा। बाकी फिर चाची, अतुल और रिया तीनों झन खाइस हे खाना। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से चाय पानी पी के।